कंदकोट में अहम खबर है जेका अवां सां शेयर कयूं पिया। कंदकोट लॻ नामालूम हथियारबंदनि जी फायरिंग में एक ॼणो क़तल, पुलिस एहलकार ज़ख़्मी। पोस्टमार्टम बाद लाश वारसन हवाले। मक़तूल के घर में कोराम मची वियो। मिलण मूजिब कंदकोट लॻ सी सेक्शन थाने जे अध मलीर वारे इलाइक़े बलकानी लाड़े वटि नामालूम हथियारबंदनि जी फायरिंग में गोलियूं लॻण सबबि अलीमुन मल्क थरे ते क़तल थी वियो। क़तल थियल अलीमुन मल्क ख़ैरशाह रहवासी पिणु ॿुधाए पियो वञे, जॾहिं त जखरानी बिरादरी जो पुलिस एहलकार मीरदोस्त जखरानी पुर गोलियूं लॻण सबबि सख़्त ज़ख़्मी थी पियो, जंहिंखे फौरी तौर गणती जोगी हालत में कंदकोट सिविल अस्पताल इलाज लाइ मुंतक़िल कयो वियो। पुलिस एहलकार मीरदोस्त पुट हरदीन जखरानी ॻोठ दिलशाद जखरानी जो रहवासी आहे। मक़तूल अलीमुन मल्क जो लाश पोस्टमार्टम बाद वारसन हवाले कयो वियो। लाश घर पहुचण ते कोराम अची वियो। जॾहिं वाक़े जो केस दाख़िल न थी सघियो, ओॾां वाक़े सबबि कंदकोट शहर ऐं इलाइक़े में ख़ौफ़ वारी सूरत हाल आहे। हर वक़्तु आगाहण लाइ ॾिसंदा रहो DTN वेब न्यूज़ कंदकोट। Ahora